तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के व्लॉग में फिर से आप मन के स्वागत हे। आज मैं फिर से एक बार खेत आ हूँ, तो आप मन ला दिखा देना चाहत हूँ मैं। हाँ, आज थ्रेसर चले हमर घर में, लेकिन मोला बाकी वीडियो बनाए के समय नहीं मिलिस हवय, तो पूरा थ्रेसर बंद हो गए हे। अपन धान ला लेगबो हमन ह, तब दिखात हूँ आप मन ला, है ना, कतका बोरी हे, का हे, तेला गाड़ी में लेगबो भी। बीच में ना चार ठक ना सिल ला बांधहूँ, हमला दंदोरा थे। फोकट में महंगा हे खेत लाना। गजब बेइज्जती है। ए भाभी हमर गारी देवत रहिस हवय, फोकट में आ हस ते ह महंगा हस कहिके। ए हमर घर के चाची ए, बनिहारिन चाची ए, दू झन आ हे। मोर हालत खराब हो गे रहिस हवय, एमन ऐसा थोड़ा हल्का लगिस हे। अउ ये थ्रेसर खड़े हे, देख सकत हो, समोदा का हरे। ए पेरावट देख सकत हो, दू जगह हवय, पहला अउ दूसरा अलग जगह उड़ा हवय। ए बाबू, ए थ्रेसर वाला संग गोठियावत हे, समोदा खड़े थ्रेसर ह। ए गाड़ी खड़े हे, दिलीप चाचा खड़े। अउ धान ला भरत हे भाई, अउ चाचा उठा के देवत हे। अउ ये महेंद्र हरे ऊपर में चघे हे, धान ला जमावत हे। एक गाड़ी अभी लेगबो, ओकर दूसरा गाड़ी अउ आही फिर से, दो बार में जाही। ये जगह हुंडी रखा हे अलग से, तेला अभी जोरत हे। ओकर बाद एक जगह अउ हवय, देख सकत हो आप मन ह। ओकर एती अउ हे, अउ रहन भाभी अउ सीमा झिल्ली मन ल सकेलत हे, चाची भी। अउ ये पेरावट एक जगह, अउ ये दू जगह हवा चकोरत हे, जगह एती अलग-अलग थोड़ा उड़ाए लगिस हे जगह चेंज करके। अउ अपन के गाड़ी पीछे जावत हे, भाई ह पीछे में हे, बस रुक गे गाड़ी ह अब। संगवारी हो, अब हमन अपन चलत हन घर। धान ल उलद के आबो एक बार, आधा धान बचे हे, 40 कट्टा कम से कम बोरी में भरा हे। अउ ये देख महेंद्र, का करत हस गा? हमर गाड़ी धान मन हवय, ऐसा कर आप मन ह दिखत होही। घर में आए के बाद दे नहा वहा के अब फिर जाबो त चाय वाय बनत हवय, बनिहारी मन मंगाए हे त चाय लेगबो ओकर मन बर, अदरक डलावत हवय। अब अपन के चाय खोल के चालू होगे खोले के। एकर बाद दूध डलाही, वो भी अमूल के। देख सकत हव आप, तैयार दूध डाले के। वो दूध ह डलात नहीं है, एक हाथ में मोबाइल पकड़े हव, एक हाथ में रिकॉर्डिंग करत हव, त रुक रुक के, रुक रुक के डलावत हे। अब एदे अपन के चाय बन के तैयार, अब खेत जात हन, निकलथन अब। एरो के निशान ल ध्यान से देखो भी, 99 98 में हवय ह। स्पीड के हिसाब से एकर एवरेज बताथे, 101, 102, ऐसे बढ़ा जाए धीरे धीरे, 103 हो गए, 104, 105 ऐसे होही। 35-40 तक चलाबे स्पीड में तो एकर एवरेज अच्छा बताथे, एवरेज हरे सिंगल में। तो संगवारी हो, हमन अब धान वान डोहारे के घर ले जाए के बाद नहा खा के फिर से एक बार अउ आगे हन। तही भारा ला डोहारना हे थोड़ा, बनिहारन बर चाय वाय लेगत हवं, तो बने रहा वीडियो में, आप ला दिखात हवं मैं ह। अब ये दे सीमा ह चाय वाय बांटत हे बनिहारी मन ला, चाय वाय पिए के बाद अपन मन जाबो। बैठे हे दू झन बनिहारे ऐसे, अउ घर के हमन तीन झन, भाभी, चाची, सीमा हरे। एमन चाय बिस्कुट घलो खात हे। तो संगवारी अपन मन चाय वाय पीत रहे, चाय के साथ साथ बिस्कुट घलो लाए रहे हवं हम। तो बिस्कुट अउ चाय खाए के बाद अब भारा डोहारथन, तब दिखाथन आप मन आगे। तो बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, अभी देख सकत हो मोर पीछे में ये ओतका खरही मन आ हवय अभी। अउ मैं अभी जब जाहूँ बनिहारी मन ला घर छोड़े बर, उमन ला घर छोड़ के आए के बाद हमर घर के चाची वाची भाभी मन ला सब ला लेके जाना हे भाई। अभी एक भारा उला लेत हूँ ओकर पहली। तो आज के लिए बस अतका ही। तो धन्यवाद वीडियो देखे बर आप सबके। और जो चैनल में नहीं हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कमेंट जरूर करे करो।